205 देश रहे। 205 देश में हम इंडिया से झारखंड कर जाए रही से कर फर्स्ट आली। हम इनके थोड़ा सा झारखंड सरकार खोल है खेल गांव में, लेकिन एखन तक जैसन हम इनकर बच्चा बच्ची हो चाहे प्रसार प्रचार प्रसार नहीं हो, इकर बहुत दुख है। से हम चाहिए कि जितना पुराना चीज के अपनी धरोहर के जो हमारा पुरखा मन छोड़ रहा है वो चीज के रावरिन सीखे कर और बच्चा मन के भी सिखाए कर बहुत जरूरी है। काहे कि हमार पुराना धरोहर भाषा संस्कृति रीति रिवाज नहीं रही तो हमारे झारखंड का नाम मिट जाए। से ले हम निकर में कुर्बान हो रही कि भाई हम लोग का आवे वाला दिन में हम इनकर बाल बुतरू मन सब जाना सीखे, मांदर बजाए, ढोल बजाए, ढाक बजाए, शहनाई बजाए, बांसुरी बजाए, अपन रीति रिवाज सबके यहाँ रखें। तो कला संस्कृति के एक ऐसा धरोहर है। जब हमके अमेरिका जाए खोलक तब हमके उकर में पता लागल 205 देश रहे। 205 देश में हम इंडिया से झारखंड कर जाए रही से कर फर्स्ट आली। तब हमके इतना गौरव होले, हमके इतना गौरव होला कि हमारे झारखंड का कला संस्कृति इतना रिच है, इतना अमीर है। तब हमके पता लागला कि मांदर, ढोल, नगड़ा, शहनाई, भेर, नरसिंहा इसका क्या कीमत है। 205 देश में हम इन सोचियो नहीं रही और फर्स्ट आली। ये बहुत गौरव का बात है। से हम चाहिए कि हम इनकर कला संस्कृति के बचाए में हम इनकर युवा पीढ़ी आगे आओ। आज कर जुआ है, कल कर सूरज है। और यहाँ कर पहले कर भी हम एक चर्चा चलाते रहे हम दीनबंधु और जानकी जी से कि हम इनकर पुराना खेल कूद भी हम इनकर पीछे जाते जाते हैं। और ये फुटबॉल का टूर्नामेंट जितना कोई और इनका प्रयास से कही बहुत बहुत अपने इनके नमन है, हाथ जोड़ी है, झारखंडी जोहार है। और देखो हम इनकर हॉकी खेल पुराना पुराना चीज हम इनका खत्म हो जाते हैं। इतने कही कि हम अंतर्राष्ट्रीय कलाकार राम प्रसाद महली और इनके सब आवल गेल जितना मंच में बैठा ले सबके हमार बट से हार्दिक हार्दिक जोहार है, अभिनंदन है, पाव लगी है। ठीक इतने कह के हम अपन वाणी के अंत करा थी। जोहार। हेलो 15 मुंडा मन कर ई धरती माटी में पसेना पसेना खून बहा है और हमरे मन के आशीर्वाद दे के जा हैं और ओहे आशीर्वाद में हमरे मन झारखंड में अपन ओहे मन खून पसेना में हमरे रंगा ही ओहे मनक देन है, ओहे मनक पीछे ओहे मनक छाया कर देन है। हमरे कर झारखंड में विशेष पर्यावरण के वर्णन है। अगर हमरे झारखंड के बचाए पारब तो हमार झारखंड झूम उठी, हमार भाषा संस्कृति झूम उठी। अपन भाषा के नहीं छोड़ना है, कभी नहीं छोड़ना है। वीर और धीर अपन झारखंड के लेके अपन सीमान के जैसा झंडा गाड़ के जा है उसन अपन भाषा संस्कृति नहीं छोड़ना है, तब हमरे कर झारखंड झूम उठी। यही बारे में अपने मन के हम पर्यावरण कर विषय में हम प्रस्तुति करती धई नहीं हमर से गलती हुई तो अपने मन से हम क्षमा चाहती।